जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो मैं अभी मतलब ब्लॉगिंग स्टार्ट करत हूँ। और हमर घर के आज साफ सफाई चलत हे, तो देख सकत हो आवाज गूंजत होही, काहे के घर ह खाली खाली होगे रूम ह, तेखर ले। तो ये अम्मा मन के रूम अभी पोतात हवय और मोर रूम ह कंप्लीट होगे। ऊपर ला भी पोते पोते, तेखर ले साफ साफ दिखत हे। तो ऊपर ह दोनों पार के, मोर पार के और अम्मा मन पार के, दोनों पार के कंप्लीट होगे हवय। बस दीवार ला बचे हे अम्मा मन पार के, और परछी और किचन ह बचे हे। परछी किचन तो होबे नहीं करे। तो अभी अम्मा मन पार ला करत हन, मोर पार ला पूरा जमा के सब कर दिए पूरा, काबर के मोर बेटा सुला हे ना, तेखर ले। तो जम जमाइन गए, पूरा कंप्लीट होगे पूरा। अब बस ये वाले बचे हे, तेती बरे दे। तो हम आवत ही पोतत हे, दोनों जन अभी मिल के करत हन। और बुला रहे पोतैया, तो पोतैया मन खेत खार चल दिए हे ना जी, खेत वगैरह चल दिए हे, तो नहीं पॉसिबल हो पाइस हे। तो हम ही मन दोनों जन अभी भिड़े हन, और आज ही ना तो करवाबो, फिर देखबो रात वात तक ले करबो आराम से, कोई दिक्कत नहीं है। अंदर के देख ले, कल परसों ले फिर बाहर के भी होही। और ओती बर तो आप मन देखे हो वीडियो में हो चुके हवय, ओती बर कंप्लीट, बस ओमन ला ना खुटियाना बाकी हवय, तो पोताई हो गए हवय। तो अभी चलो महूँ तो मामा साथ ऊपर छज्जा में चढ़ूँ, है ना, छज्जा मोर हवय। और फिर ओकर बाद एती बर ला अमरहूँ, नीचे नीचे तो मामा अमरत हवय, ऊपर ऊपर ले मैं। तो चलो फिर वीडियो में बने रहो और मिलथन थोड़ी देर के बाद आप मन से, फिर मैं बाद में फिर ओती बर ला दिखाऊँ आप मन ला। आ जाओ। इधर, इधर, इधर बेटा, इधर। आ जा। ए। ये भाई, चलो इधर। चलो बेटा, चलो, चलो, चलो। और आया है भाई हमारे यहाँ, देखो, देखो, देखो। सर्कस देखइया हे, देख सकत हो हमर करे दे। है ना सर्कस? तो संगवारी हो, एती बर के दे फॉल्स सीलिंग हो गए, बाकी दीवार मन ह बचे हे। अउ हमर कमरा, कमरा बस वो हे, किचन हो बचे हे अभी, है ना। तो ये पार के दे कमरा हो गए, हो गए, अउ ये नीला वाले बस बचे हे दे। तो मैं थोड़ा सफेद सफेद लग गए, नीला वाले ला कल करही। एती बर दे सामान मन सब रखा हे, बेड एती बर, एती बर अलमारी, मेरा भी कपड़ा रखे वाले भी लाबो, है ना। एहू पार के थोड़ा चेंज कर दिए हे, एती बर फ्रिज रख साइड में। मेरा भी अउ बर्तन स्टैंड में लगाहूँ, मैं तो ठो रही लगाहूँ। एती मोर खाना पीना भी बन गए हे, का का बने हे, गोभी आलू के भुंजिया अउ ये हवय चना दाल अउ लौकी के सब्जी। ओती बर चावल पसाए हव। जा। आए दी, मोर कमरा रन भरिस ते पड़े हे, एती बर अलमारी म रख दी हे। भले अजीब दिखत रहिस हे, देखा, बढ़िया दिखत। तो एती अम्मा पापा फोटो लगे हे, एती बर हमर फोटो लगे। अभी अउ बनवाए बर दिए हव फैमिली फोटो हमन के। नहीं, वो ठोकारिस पहले के। कौन सा है? दो वाले हैं? हाँ, ये मेर भी रखा हूँ, फिर वो मेर रखा हूँ। ऐसे रखा हूँ। अभी बेचारा आज गिर गिस हे, पैर है ना फिसल गिस हे, खर दे वाले, ये वाले बेड से ना, ये वाले पसीना पसीना से पैर है ना, तब फिसल गिस हे ना, तब गिर गिस हे, तो दर्द देथे थोड़ा, तब ये आराम करत हे। 8 बज के खाना खा ले। अच्छा लगत हे? दो, बस दो वाले में ना बोरी लगवा देबे। हाँ, अच्छा दिखे, हाँ, दे नीला वाले हो जाए तो मस्त दिखे। ए बर ऊपर वाला पोतवा है ना, तो मस्त साफ साफ सफेद सफेद दिखत हे। जैसे मोबाइल में अतका अच्छे से नहीं पता चलत हे, लेकिन ऐसे सामने से देखबे ना, एकदम मस्त साफ साफ दिखत हे। बस पंखा में लगा पोछबो ओछबो, अभी तो बहुत काम बाकी हे। फोटो पोछे हैं तो मस्त दिखत हे। मैं 9 बजे खाहूँ। 9 बजे खाओ। तो संगवारी हो, एती बर फिर से सुबह सुबह पोताई स्टार्ट हो गए। यहाँ भरत जी आ गए हैं पोताई करने के लिए। आई तुहर मामा। और मैं एती बर चाय बनात हूँ। अभी किचन बचे है ना, और किचन नहीं हुआ है बस। तो चाय चढ़ाए, चाय पीबो कहिके, उसके बाद फिर काम स्टार्ट करेंगे। शाम का 6:30 बज गे हवय। अउ एती बर सब सामान ला मैं जमा डले हंव। एती बर दे बर्तन स्टैंड हे, चावल वाले हे, तेल वाले हे, एती बर हे फ्रिज, एती बर सब राशन, मतलब सामान कुछ कुछ रहिथे ना, तेल वगैरह, बॉडी लोशन, सब एक्स्ट्रा सामान ले मा रख दिए हवं, है ना। एती पूरा खाली हो गए, मेरे पास पानी रखा है एती बर, अउ सामान मन हे एती सब जमा दिए हवन, है ना। अउ एती पर्दा वगैरह सब लग लगइन गे हवय। अब बाकी अभी अउ फोटो मन आही नहीं, अभी बनवाए बर दिए हो तेन मन ह। एती छोटे बाबू के फोटो रख देती, अम्मा पापा के। अउ हमन के घर भागवत होही, तो ओकर भागवत वाले हे कार्ड भी छप के आ गे हवय। ये है, एमे ले मुड़ही ना, ये पला पलटा के दिखात हंव मैं। ये तरफ पैक हवय, बाद में निकाल के फिर दिखाहूँ। एती बर दे अम्मा मन पारा। अभी वो मन ह अच्छा से नहीं जमा है, थोड़ा बहुत बाद में जमाहूँ, है ना। अउ हमर पार ला दिखात हंव मैं, ये कल धोवाहूँ, एला गंदा होगे, धोऊंगी, धोऊंगी। एती हमर पार मच्छरदानी लगे, सब बिस्तर में पड़े इसने। एक स्वेटर कल धूप सुखाही अउ ले। तो संगवारी अभी बाहर पोतात हेवय, ए सामने पोता गे हेवय, अउ बगल बगल ह बचे हेवय, पीछे पीछे ह, बाकी सामने हो गे हेवय। निकलत हे पैना भर, हाँ, अंडा आलू उबाले चढ़ाए हवं, है ना। अउ बाहर दिखात हंव मैं आप मन ला। देखो, ए दे, मस्त पोता गे हेवय। बनिहार नहीं मिलत हे ज्यादा, काबर के सब अब खेत खार लुवावत मिसावत हे ना, त एती बर देखो, अभी ए लाल वाले ला, ऊपर के लाल, नीला, ए मन बचे हे बस, हरा म बस पोता हेवय। ए सफेद सफेद ला मारे मन सब टूटी टूट गे ना, त ए मन ला बनवाए ल पड़ही। बाद में ए मन होही, ए दे, ए साइड ह आधा होए, आधा बचे, फिर कल अब करही कंप्लीट एला। एती बर तो कंप्लीट हो गए हेवय, है ना। ये सब अभी अभी रन भन पड़े, कल सब ला समेटबो, ये मन ला कचड़ा, ये सब ला फेंके ल पड़ही, चटाई उटाई मन ला सब ला धोए ओए ल लगही, ओमन के लकड़ी मन ला हटाबो, सब अभी इसने पड़े पड़े हेवय, सब ला जतने उतने लगही, है ना। एती सॉरी आए, आओ सॉरी, सब बने बने हैं। चला भाई खिलावे। मस्त दे चंदा उगे हे, नहीं दिखत हे, चमकत तेखर कारण नहीं दिखत हे भाई, है ना। अंजोरी राती भाई। पोतार के सब साफ सुथरा दिखत। अभी ओमा नीला कलर लगाए ल पड़ही, नीला लाल कलर, पीला नहीं लगन। ए भागत हे भैया हे। गिर जाबे ओ, जा। जा। जा छोटा, उदल, उदल, इदी, इदी। जा। कैमरामैन, कैमरामैन चाची के साथ के दे।